तू जर ऑलरेडी उशिरा आला यू डोंट इवन लव मी कसली रे कमी सांगू का मम्मीला तू बनतो शाणा माझी सासू तुझी मदर ए माझी होणारी हमसफर आय लाईक युअर ब्युटी आय लाईक युअर फॅशन तुझ्यावर थांबून आहे माझी नजर एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल जे पाहिजे ते घे एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल जे पाहिजे ते घे অল্প একটুখানি বোম্বা মরিচ লবণ তারপর দুধের গুঁড়ি তারপরে চিনি অ্যাড করলাম হালকা একটু মরিচ যেহেতু আমরা ঝাল খেতে পারি না হালকা একটু মরিচ দিলাম কাঁচা আম দিলাম পাকা আম আর টমেটো টমেটোটা আমার খুব পছন্দ আমার সন্তানও খুব পছন্দ করে তাই দিল সেই টেস্ট হয়েছে